काजल राघवानी के हमार भाई घमंड लगी खेसारी लाल यादव के बिना हमार काम चल जाई। आज हमार भाई उ घमंड टूट गइल बा। काजल राघवानी के पता चल गइल बा कि खेसारी के बिना हम कुछ भी नहीं की भोजपुरी में। तो हमार भाई फिर खेसारी लाल यादव के साथ में आ गइल बड़ी काम करे खातिर। कुछ दिनों से हमार भाई खेसारी के गाना पर स्टोरी लगावत लिया तो सारा हमार भाई खेसारी के फैन समझ गइलन कि हमार भाई ऊँट आ गइल बा पहाड़ के नीचे। तो भाई उहे कहावत बा कि जब काजल राघवानी के पता चलल लगी हमार जौन की खेसारी के बिना हमार भाई नाम हमार लुप्त होता, भोजपुरी में केहू याद नहीं करत, तो हमार भाई फिर से खेसारी लाल यादव के साथ में शामिल हो गए खातिर हमार भाई मान गइल बड़ी। अब हमार लागता हमार भाई जौन की स्टेज शो भी आवेला बा हमार भाई काजल राघवानी के। अब पहला तो फिल्म शूटिंग होकबे करी आ कुछ दिन में हमार भाई हो सकता कि काजल राघवानी और खेसारी लाल यादव लाइव भी आवेला बालो। तो वीडियो के एक बार शेयर कर दलो जितना ही भोजपुरी के जौन की चाय वाला बालो दोनों जना स्टार लोग के। तो हमार भाई वीडियो ज़्यादा से ज़्यादा हमार भाई लाइक मारलो और चैनल के सब्सक्राइब कर दो।